डेट में होत का बा अच्छा का मतलब कि आज के 25 साल पहले वाला अच्छा नहीं खे। कौने चीज का नाम कितना अच्छा तरीका से रखा जाओ ही अच्छा बात। जन्नत देखे के बाटे तो अब कलाकार ने लिखा गायक ने गाया कि जन्नत देखे के बाटे तो नथुनिया लेके आई हो तब खोल के देखे हैं। रुक भाई रुक, हम कुछ और ही जगह लेके जाते नहीं थे, दूसरे जगह मत ले जाओ। भाव समझिए आप, और आप अपनी चॉइस भी तो जरा डिक्लेयर करिए कि आप पसंद क्या कर रहे हैं। अच्छा 40% भी रही है इसनो बाना जगरे ढोलक में हारमोनिया में करताल में मूर्छा धले बा। 40% ऐसा वाला कि रोज गावत अंतर का बा भाई, वो गनवे गावला हो गनवे गावला। समय के हिसाब से जिसने अपने आप को परिवर्तित कर लिया वो सफल हो गया। अजय क्रिया खा ले बा कि ना हम एकदम उजरे रहो तो रहो उजर भाई। जगह पंडित जी कहे लो कि उजरे उजर बा, सूखा पड़ गई तब उजरे उजर, बरखा हो गई तब उजरे उजर। मास्टर कुछ बताओ तड़न कोनो मेहरारू का बड़ा दर्द बा, कहत नहीं के बड़ा परेशानी में बिया। एगो लड़का होके परेशान करता, मर्द एक दिन देखलस कि चेहरा एकर गिरल बा, पूछलस का जी करे जा इतना खियाई ला इतना पियाई ला, चेहरा पर 12 बजत रहता, मोटात नहीं खूका है कारण का बा। पंचगाव ली है। असल में रामदेव की कंपनी में ट्रेनिंग ले रहा है बच्चा। पंचगाव हो या एगो सिरप हो, एगो दुकान लौड़ेन भाषा में एगो सिरप आइल बा उनके यहाँ भाषा देखो नाव धरत न सब भैया। मास्टर बजावा तड़न कौन गीत? ए राजा हो मेहरारू कहतिया का कहलस? अरे छत पर रही तो देला ताकि राजा जी, खोली खिड़की तुम्हारा पाया राजा जी। मर्दा कलश रुक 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 रुक, कौने का हिम्मत हो गई लेके हमारा घर की ओर नजर उठा के ताक गई। हाँ कौन ताऊ लड़की अब मेहरुआ बतावतिया का बताउलस? अरे छत पर रही तो देला ताकि राजा जी, खोली खिड़की तुम्हारा ताया राजा जी। अरे लफुआ एगो आइल बा अपना गलिया राजा जी, लफुआ एगो आइल बा अपना गलिया राजा जी, तो भले बेच दाना। अब इतने सुना डिस्टर्ब करता उ लइका ई मेहरारू कह दिया, लेकिन अगर रिक्वायरमेंट तनी सुनबो यो के मारे के नहीं कहत, ओके भगावे के नहीं कहत, अपना मरद से को सामान कीने के कह दिया। तनी सुनिए लोग आज का मेहरारू कितना खतरनाक बाली से कैसे। अरे छत पर रही त गेला ताकि राजा जी, खोली खिड़की तुम्हारा ताया राजा जी। अरे लफुआ एगो आइल बा अपना गलिया राजा जी, अरे लफुआ एगो आइल बा अपना गलिया राजा जी, तो भले बेच दाना कनवा के बलिया दुनलिया किन के राजा जी, भले बेच दाना कनवा के बलिया दुनलिया किन के। अब मर्दा परेशान हो गई कि हाँ कवनी मेहरुआ से पूछलस कि ओकर
रंग रूप कैसन बा उपा कैसन तो मेहरा रूप बतावतिया का बताउलस अरे जुल्फी झाड़ी के बुलट चढ़ी के आवे ये बलम अरे जुल्फी झाड़ी के बुलट चढ़ी के आवे ये बलम अभी छोकरे बाटे हो नंबर अपन दे दे भाभी देखावत रोकड़े बाटे हो जिया जिया साउंडवा छोड़ दे बाबू यूट्यूबर वाला सब जन वालो भैया इनका ले लिया लो प्रधान जी का इस गांव के वर्तमान यशस्वी ग्राम प्रधान श्री नखड़ू पासवान जी के तरफ से 500 रुपया का पुरस्कार देने के एक बार प्रधान जी के नाम पर ताली बजा के स्वागत कर दिया। टाइम तो खत्म हो गई बा एडवांस में प्रधानी लोग करता लो धीरे धीरे कार्यकाल जो बढ़ा तो कुछ भेटा तो खाली सील बंद बाबू अब इनके भेटा रुक रहे मतलब बतियाई तो मैं गिड़बिड़ गिड़बिड़ का कर बतियो नहीं बुझ पावला सर कहत ना कि चांस बा कि कुछ भेटा जाए लेकिन अब वहीं ले भेटाई लोटाई नहीं खे कोनो उम्मीदों मत मनी है अब सुप्रीम कोर्ट का बात 2-3 दिन में ला एक जनी घर में कर रहला तो जनी हितई से आगे का करबे रुको ए भाई ए चौधरी ले ले टावर धीरे से नगेंद्र भाई नखड़ू भाई की तरफ से 500 रुपया का पुरस्कार बा फिर विचार बा लड़े उड़े के दोबारा बाटे जय हो 500 में तो बरो बोल दे कि यही बेरी आई फिर हुआ हाँ ठीक साजी का नहीं ठीक ही और तू पर आई बाप धन्यवाद नमस्कार मेरे रुआ कहत रहल का गालस अरे जुल्फी झाड़ी के बुलट चढ़ी के आवे ये बलम अभी छोकरे बाटे हो अरे कहता कि नंबर अपन दे दे ये भाभी देखावत रोकड़े बाटे हो ए खुशी चिन्हा बताव दिया हमें उत्तर गांव के बगल रह के हमारा राजा धोई के बगल रह के हमें उत्तर गांव के बगल रह सावन का महीना चला था इस सावन का याद दूसरी सोमारी है आज दूसरी सोमारी है एगो हमारा और गाना आयल बा आप लोगों ने सुनिया लोग बड़ा तेजी से जनता के बीच में बड़ा अच्छा लगल है लोगों का रिक्वायरमेंट बड़ा अच्छा है इस सावन की महीना में हम गोले बानी क्या मास्टर अरे देव घर में सावन वाला मेला लागल बा अरे देव घर में सावन वाला मेला लागल बा भोलेनाथ के चढ़ावे खातिर जलावा कांवरियन करेला लागल बा भोलेनाथ के चढ़ावे खातिर जलावा कांवरियन करेला ये माननीय बेचू प्रसाद जी ग्राम इब्राहिमपुर से है भैया ये आप ही हैं जो पुरस्कार दिए हैं अच्छा ग्राम सभा अम्मा भेलौर से प्रधान पद के भावी प्रत्याशी बेचू प्रसाद जी ग्राम इब्राहिमपुर 100 रुपया का पुरस्कार
भाई के धन्यवाद बा, नमस्कार बा, प्रणाम बा। आप सबके बहुत बहुत नमस्कार बा, बहुत बहुत प्रणाम बा। अरे देव घर में सावन वाला मेला लागल बा। अरे देव घर में सावन वाला मेला लागल बा। तो भोलेनाथ के चढ़ावे खातिर जलावा कंवरियन करे लागल बा। एक महीना पहले ये यूट्यूबर भाई जानते हैं, ए भाई तन इनके हटेबो लगे केहू आदमी मर्द होके केहू तन इनके हटावे तो केहू मर्द होके तो हटावे इनके तने ले जाओ उनके। ए सुना सुना ए भाई सुना वो ना जे